मां तोसां सख्त नाराज आहियां मासात। तो इहो छा कयो? सॼी रात किथे गुम हुई? तोखे अंदाज़ो आहे त मूंसां रात थियो छा आहे? छा थियो मासात? मूं मां का तोखे तकलीफ़ आई आ छा? तूं हलियो वहीं इन्ही गणतीअ में मूंखे सॼी रात निंड कोन आई। अधु रात ताईं भाऊ साले ऐं अदा गुलाम रसूल सॼे ॻोठ में तुंहिंजी पुछा करे आया हुआ। मासात मां पंहिंजे ख्याल सां निकिरी वियुसि। मां कहिड़े टाइम वियुमि मूंखे का ख़बर न पई मासात। उते वेंदे मूंखे निंड अची वई, कॾहिं सुबुह थई ऐं कॾहिं राति थई, मूंखे का ख़बर न आई। भला मासात मूं तोखे अहिड़ो छा चई छॾियो हो जो ईअं मुंहुं करे हलियो वहीं, सो बि बिना कुझु ॿुधाइण जो? तुंहिंजी मोहबत खां चिड़ ॾिसी मां बेज़ार थी हली वियो हुयुसि। दरअसल मिठी ज़ात, मासात तूं सम्झण जी कोशिश कर। तोखे मूंसां मोहबत आहे, मां इन ॻाल्हि जो क़दुरु कयां थी, पर मां तोसां मोहबत नथी करे सघां। तूं इन सच्चाई खे मञण लाइ तयारु छो नहीं? मासात तूं आख़िर मूंसां मोहबत छो नथी करे सघीं? उन जो को सबबु त हूंदो न, ॿुधाए मासात। मोहबत खे थियण जे लाइ वजह खपंदी आहे, न वरी न थियण जे लाइ कंहिं सबब जी ज़रूरत हूंदी आहे। तूं हरू भरू जा सवाल करे पंहिंजो दिमाग़ छो थो ख़राब करीं? मासात मां राति ख़्वाब में ॾिठो मां जंग में तोखां परे वञी रहियो आहियां ऐं तूं पोयां पोयां डोड़ी अची मूंखे रोकियो आहे। मां इन जे करे मोटी आयो आहियां। तूं वॾो गीदी कायर ऐं नाकार माण्हू आहीं। मूं तो ते भरोसो करे वॾी ग़लती कई आहे। हाकिम साईं, एसपी ॾाढो ॾींघो आहे, मां मजबूर आहियां। शहरोज़ तोखे 1 करोड़ जी ऑफर कई आहे, पोइ बि तूं हुन मां हथ न पियो कढीं। एसपी तोखे बरतरफ़ करे सघे थो, पर फाही नथो ॾेई सघे। मां थाणे तां फरार करे वठां, पर एसपी साहब हर वक़्तु मूंसां गॾु ई गॾु आहे। असुल में हू मुंहिंजो बि इम्तिहान वठण थो चाहे। अच्छो अरे तूं मदद छा, पर इंफॉर्मेशन ॾियण जे क़ाबिल न आहीं। मूंखे त लॻे थो त तूं अंदरूनी तौर एसपी जो माण्हू आहीं ऐं हुनखे तूं असांजो ख़बरूं पहुचाईंदो। मां कसम खणण लाइ तयारु आहियां त मां तव्हां सां गॾु आहियां, बाक़ी एसपी साहब सां गॾु रहणु मुंहिंजी मजबूरी आहे। चङो, हाणे तूं मूंखे इहो ॿुधाए त शहरोज़ खे उतां कढण जे लाइ फौरी तौर छा थो करे सघिजे? सुभाणे ताईं रिमांड जो टाइम ख़तम थी वेंदो। तव्हां कोर्ट मां ज़मानत कराए शहरोज़ खे आज़ादु कराए वठो। जेकॾहिं मां थाणे मां फरार करायोमांसि त पोइ सभिनी लाइ ॾचो थींदो। तूं सही पियो चईं। मूं शहर जे सभ खां वॾे वकील खे हायर करण जो फ़ैसिलो करे वरितो आहे। इन एसपी ज़र अली जो सिर रोलण खां पहिरीं आऊं सुख जो साह न खणंदुसि। तव्हां एसपी खे ट्रांसफर कराए छॾियो। वेरुन जी वस्ती, वेरुन जी वस्ती। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।